बाबा होया तनी तनी हमरो देखती पतारावा जाए के बा होली खेले साली से ससुरारी। होली खेला साली से? हाँ ससुरारी साली फोन करके बोला तारी के बुढ़ौजी जा ए बुढ़ौजी जा आई असो होली खेले। अब तू एक बात बताओ, बुढ़ौती में जब ससुरारी होली खेले तो साली फोन करतारी तो हम का कर रोज टेलीफोनवा करेली तनी देखी ना पतारावा। अच्छा अच्छा बैठो, ढंग से बैठो, देख के बताओ तो मैंने 1 मिनट में बैठो। होली तहरा भी नहीं पड़ता नू? हाँ अभी नहीं पड़ता। तो मान लो आज 12 एज है, होली का बिहन है, और टाइम कितना हुआ था? कितना बैठो ऐसा करो 12 तक ठीक ठाक लगा था, तहार लागत नसीब साथ देता, साले से होली खेल लेबो तो ये बेरी। ढेर दिन होली हमरो खेलला साली के संग ढेर दिन हो गइल बा, ओइ से हमरो मनवा करत जाके खेली आई। तो एगो काम करो, बोली कब जाके विचार बता रहा ओइ से देखवावे नहीं रउआ से हम माने ए बेरा जीवो कि सुबेरे जीवो केंगा जीवो? अब रउआ बताई। पात्रा बताओ था कि तारा आज वे निकले के पड़ी, जितना जल्दी हो जाए उतना जल्दी निकल जीवो उतना सही रही। ठीक बा? आज भी है हाँ, अब आज बिने भी का है। नहीं खे दिने को नहीं खे, बिने जीवो तो ठीक ना हुई, होली बीत जाई ठीक ना हुई। ठीक बा बोला तनी चल तनी ए ए बोली दक्षिणो देके जा मरदे। बाबा आम नु होली खेल के त ले ले ई कोनो बात होई? आम होली खेले त ले ले जल्दी निकलो हो। जल्दी से पंडित जी कहते नहीं निकले के बस ससुरारी बताओ मर्द तू नहीं नहरी धोनी कुछ ना फेसियलो अभी ना करैली हम ऐसा पंडित जी देखल हन कुछ बुझाते नहीं खे। हाँ बताओ मर्द तू नहीं अब हम का करी तैयारियों तो अभी नहीं की भइल। हाँ रोडवे में तैयारी हो जाए। हाँ और मेकअप फेकअप कुछ ना कैनी हम। लोगवा का कही ससुरिया के तो कैसन रबानी आई चल जाए बनिया बतावा मर्द ऐसा पंडित जी बतैलन डेट। हाँ चलो लेट हो जल्दी से निकले के बा होली खेले जाए के बा साली से रोज टेलीफोन करता रही जल्दी से निकले के बा हमरा जल्दी से निकल जाता नहीं गाड़ी मिली कि ना नहीं क्या बुझाता हमरा। ढेर दिन हो गइल बा ससुरारी गइल कलिनिया का जना चिन्ही कि ना हमरा के कोई के हमार जीजा जी आइल बानी देखे ओके छोटी चुकी पर देखले रहनी का जने चिन्ही कि ना। अब तो लम्हर हो गइल होई ढेरे छोट पर देखले रहनी घमो हियाँ होता का हम करी चल तनी कहीं छेहे रुक के का करी। गौवा के लोग पहुना ढेरे दिन पर आइल बाड़े सभे केहू गोड़ लागी आशीर्वाद देम तनी तनी ढेरे दूर आ गइली अभी का जे केतना दूर जाए के एहू में लोग अत्याचार कइले बालो डरिए काट देले बालो एही में बीग गोल बाटे बिहौती कपड़ा हमार बा जब बियावा भइल रहता उहे कपड़ावा बाटे बतिया। बुढ़वा कहाँ तो बड़ी सदल डोर दैवत पुष्पा कहो ए बुढ़ऊ काहे त रहो सारे सन लफुआ सन बिछै में अरे टूट जाला सन एकनी के सारे सन के कोनो काम नहीं बताओ का बोल का रे का आ जात रहो ई बड़ा सजल धोले बड़ा का लगल बड़ो छट काहे त भाग बोलो कि ना तू ले जाता भाग बोलो कि ना आवे भाग सन
ए कहाँ जात रहो बता दो तो शिकायत हो जाए खिया जी वो बताओ ना। सारे सन के कोनो काम धंधा अरे नहीं बता दो ए बता दो हट का रे का बता दो बताम का शिकायत हो जी का टोको तार से रे कहाँ जात रहो बता दो हम कहीं जात नहीं बनी एकदम बस पे जात नहीं ससुरारी होली खेले सलिनिया हमार आइल बिया वो कहता होली खेले कोई साल हो गल होली खेले ले हमें क्या खेले बड़ो कुछ नहीं खे देखिए रे कुछ नहीं खे भग बोलो कि ना जैसे यात्रा पर यात्रा नहीं है सब टोक दे तरसन का ना होलियो खेल पाएम कि ना लखेड़ावा सन के काम धंधा हैला नहीं खे भग बोलो कि ना जैसे भग बोलो कि ना हम सलेनिया पर लाइन मारे जाता रहो लाइन मर बोलो इतना तो कोई साल के बाद हम जाता नहीं खेले वो ससुरारी फोन कऽ के बोलो सी आई लो लाश पूछ लगाता रहो मार मेकअप भी काम बिगड़ गए कितना बढ़िया घर से सजल धजल चल रही है अब कहीं 6 मिली तब नु पेड़ खूट ई लफुआ लखेड़वा सन के मुन तो कतल मार के फेक्सिल फेंका दी ऊ बीचियो में ऊ लखेड़वा लफुआ सन के कोनो काम धंधा नहीं के खाली देखो सन के आवता रोड पर आ के ना हाँ मार टूक दिला सन इनमें तो ससुरारी हम जाता नहीं छे ही जा बात है ये तनी आराम कर तनी बड़ा खानता बाई चलो टपा तनी जय हो धरती मैया दोनों में छटक गई आई बाप आही बाप बोल नहीं तू सार लो टोक दिल हलो हमके जतरे खराब हो गई हमार जतरे खराब हो गई सार लो सार लो पहले ही टोक दिल हमरा के अभी ससुरारी पहुँचनी ना तो ही टोक दिल हलो सार लो है ना लोग ना आए आयो दादा जाए साली तू का याद करबो क्या हमार बुढ़ऊ जीजा आई रहन होली खेले हाँ मैं कपुए बिगड़ गई बा कोंघिया रखनी है कि ना हो ऊ सार लो बाल तो हमके टोक दिल हमारा के एगो तो पंडित जी से जातरा देखा के चलनी है आ ऊ लोग ऊपर से टोकत रहता लोग हमारा बिया के सब कपड़ा हुए यही पर तो हमारा ससुररिया के लोगवा दीवाना भई रहे दीवाना भई रहल ओकरा खूब सुंदर लागी हम वही पावा सदिया कैल लो का न हमारा सरिनिया चीनी के ना हमरा के कल तो घेरल अबीर ले जाए अबीर ले जाए तनी ओकरो के लगाए तनी हमरो के लगाए खूब मजा आए का न
चिन्ही कि ना ढेर लेट हो जाई आज धूर खेल ह होलियो ह मुजियानी में का खुरखुराता खर और खुरखुराता सांप गोजर होई हसन चल हमरा वैसे का करे के बा चल तनी फिर से खामसवा पढ़ गई ये लोग के कुछ रोड बनवाता लो तो कहीं खानता करवाता लो इ नहीं खोल जानत के लोग गिरी तो मुँह फूट जाई 5 गो हो जाई मुँहवा 5 गो हमरा भई रही लेकिन बच गई है चलत तानी अब बाप हो बाप आ गई मेन रोड पर ए भैया तनी है रोडवा बता देता भुला गइल बानी कहाँ जाई रोडवा पानी काट दे ए चुप हो यार आवाज ए भैया तनी रोडवा बता तो भुलाइल बानी कहाँ जाई रोडवा हाँ रोडवा जा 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 न न न नह टोला ना मर दे न न न न न नुनिया टोला ए मर दे न न न न निहुर नगर न ना मर दे नहीं क्या मालूम साथी में में से न करता रहो नहीं क्या मालूम तो भाग जाए से नहीं क्या मालूम तो कोई ना के नहीं क्या मालूम तो नो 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 ये कौन चीज सार तू नहीं ए ना जातरा में खराब कइले बड़ा सन सब आज लखड़वे भेटा रसन हमारा से जा हम तो अब क्या कहता पूछी है ने हम जा भाग जाई जैसा तू माँ मर जा तू नहीं एगो तो जवानी पर होली खेलबे ना कोई निशाली से बुढ़ापो में जाता नहीं तो टोक देता रसन हमरा के हाँ बतावा न मरत नहीं हो जा हमके टोक दिला हसन हाँ अब हम क्या करी अब ठीक बाटे कोई जेबे न करे